तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि श्रीकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा लसकुस नापं अभिवादन। नेवाःतय्सं सरोकार तयावयाच्वंगु थीथी सवालत मध्ये नेपाःया आदिवासी जनजाति सकल नेपाःमिसं सरोकार तःगु छगू महत्त्वपूर्णगु विषय नकतिनि जक क्वचाःगु बिमस्टेकया सम्मेलनया सन्दर्भ। गु बिमस्टेकया शिखर सम्मेलन येँय् क्वचाल। थुगु शिखर सम्मेलनयात कम इलय्, म्हो इलय् नं याकनं यानाः गु सफल यात धकाः धयाच्वंगु। नापं थ्व बिमस्टेक सम्मेलनं चाहिँ नेपालयात फाइदा जुयाच्वंगु दु, नेपालया निंतिं हित जूगु दु, नेपालया बांलाःगु सन्देश वंगु दु धकाः धयाच्वंगु अवस्थाय् धात्थें थ्व सम्मेलनपाखें गज्वःगु प्रभाव लाःगु दु, सम्मेलनय् निर्णय जूगु खँ आः अन्तर्राष्ट्रिय जगतय् नेपालया छवि गज्वःगु लाइगु अवस्था दु, थ्व थीथी पक्षत कयाः सल्लाह ब्याकेगु निंतिं परराष्ट्रविद् हिरण्यलाल श्रेष्ठयात ब्वनादीगु दु। वय्कःलिसे न्यंकुने। हिरण्यलाल श्रेष्ठजी, ज्वजलपा, लसकुस। ज्वजलपा। बिमस्टेक शिखर सम्मेलन क्वचाल। गु हथासं हथासं अन्तिम आवरय् तामझाम दण्डभेद धात्थें दक्व दक्व प्रयोग यानाः चाहिँ यात, सफल जुल धइगु चिज कथं सकस्यां चाहिँ स्वीकार याःगु जुल। थ्व नाप नापं चाहिँ सम्मेलनया पति उपलब्धिया खँ ल्हायेबलय् थुगुसी सम्मेलनं नेपाःया निंतिं टु the point धायेमाल धाःसा छु छु फाइदा जुल धकाः चाहिँ न्यनेबलय् छिं छु धयादी? स्वंगू दकलय् खनेदय्क फाइदा का। छगू ला सगरमाथानिसें सागर तक लँ चाय्केगु। जलमार्गंनिसें कयाः मेमेगु नं कनेक्टिभिटीयात जोड बियाः इन्डियन ओसन तक बे अफ बंगाल धकाः वनीगु। छगू उकिया निंतिं थ्व कनेक्टिभिटी फर्स्ट फाइदा। ल्यान्डलक कन्ट्री जूगु निंतिं थ्व कनेक्टिभिटी झीत दइगु जुल। दोस्रो फाइदा छु धकाः धाःसा नेपालया तुलनात्मक रूपं लाभ दइगु क्षेत्र जलविद्युत। जलविद्युत नेपालं 16 लिपा निसें एक्सपोर्ट याये फइ। व निर्यात यायेत चाहिँ छु धाल धाःसा बजार माल। धाःबलय् उखुन्हु तिनि बंगलादेशलिसें सम्झौता जुल, अन राज्यमन्त्री वयाः इनर्जी कोअपरेसन मेमोरेन्डमय् सही तल। आः थुगुसी ला थ्व बिमस्टेकया ग्रिड, पावर ग्रिड, थ्व विद्युतीय लाइनया नेटवर्क। आः थ्व चाहिँ तसकं इम्पोर्टेन्ट। थुकिं यानाः बंगलादेशयात नं बिजुली बी फइगु जुल, भारतयात नं बी फइगु जुल, चाइनालिसें नं एग्रिमेन्ट जुइ धुंकल ट्रान्समिसन लाइन दय्केगु धकाः। धायेबलय् अन बंगलादेश जुकाः थ्व आसियानया ग्रिड नाप नं स्वाये फु, अय्जुल धाःसा सिंगापुर तक हे मी फइ। अन्तर्राष्ट्रिय लगानी नं वइ, निर्यात नं जुइ फइ। धायेबलय् बिजुली बजारया विविधीकरण व विस्तार, भारतीय एकाधिकारया अन्त, थ्व चाहिँ नेपाःयात तसकं फाइदा दइगु आर्थिक रूपं। दोस्रो व खःसा तेस्रो खः, थाइल्यान्ड नं बुद्धिस्ट, म्यानमार नं बुद्धिस्ट, भुटान नं बुद्धिस्ट, श्रीलंका नं बुद्धिस्ट, बंगलादेश मुसलमान देश जूसां चकमा एरिया पूर्वी बंगलादेशय् बुद्धिस्ट दु। पुलांपिं। धायेबलय् बुद्धिस्ट सर्किटया खँ वइच्वंगुलिं आः थनयापिं बुद्धिस्ट जक छकः जिन्दगी लुम्बिनी वने धाल का वल धाःसा नेपाःया तीर्थयात्रा बुद्धिज्मया दृष्टिं तसकं फाइदा दइ। थ्व स्वंगू खनेदय्क सिधा सिधा फाइदा दइगु ज्या जुल। आः थ्व न्ह्यः झीसं छु सीके माल धाःसा झीथाय् थ्व मनसुनया लः वा वइगु दु नि। व ला बंगलादेश, बंगालया खाडीया अन क्वानाः सुपाँय् जुयाः थन वयाः वा वइगु हे बंगालया खाडी स्वयेमाः। मनसुनया स्थिति छु धकाः। अन वनाः अले थन नं हिम नदीत जानाः वनीगु लः दु, हिउँ पग्ले जुयाः। मेगु बर्सातं थन जुइ धुंकालि लः वनीगु दु। उकिं यानाः चाहिँ नि बंगलादेश, भारत थुमित चाहिँ सिँचाइ सुविधा दु, त्वनेगु लःया सुविधा दु, तर गबलें गबलें बाढी, बा वयाः क्षति नं याः। यदि नेपालं थन तसकं वा वल, अमित टाइमय् सञ्चार माध्यमं खबर बी फत धाःसा 2-3 घण्टा लिपा तिनि अन थ्यनी। उलि भित्रय् आः थन तःधंगु बाढी वइन नि धकाः वार्निङ सिस्टम याये धाःसा अमित क्षति कम याये फु। अमिसं प्रिकसन काये खनी, मनूतय्त इमर्जेन्सी खबर बिया। धायेबलय् थ्व समन्वय गन याः धाःसा नदी, नाला, र मनसुनले जोडिएको प्राकृतिक सम्बन्ध। मतलब छु धाःसा बे अफ बंगाल, बंगाली खाडी नाप सम्बन्धित धायेन ला व प्राकृतिक सम्बन्ध जोडे जुया जुल व। उलि जक मखु, सांस्कृतिक व ऐतिहासिक सम्बन्ध ला झन हे गाढा। छाय् धाःसा 18औं शताब्दीलय् गोर्खालीत अछिनय् भुटानय् वनाच्वने धुंकल लखनलग, लखनलग बर्माय् वनाच्वने धुंकल। अबलय् निसें अन व्यापार दु, बर्मा हानं मलेसिया वन। धायेबलय् ला न्हापांनिसें पूर्वपाखे झीगु सम्बन्ध दइच्वंगु, बंगाली खाडी जःखलय् झीगु सम्बन्ध दइच्वंगु धायेबलय् बिचय् चाहिँ टुटे जूगु सम्बन्ध आः हानं रिएक्टिभाइज यायेगु। थ्व ल्याखं स्वयेबलय् थुगुसी बिमस्टेक सम्मेलन चाहिँ यक्व ल्याखं चाहिँ नेपालया निंतिं हित जू दु धइगु छिगु विश्लेषण जुल। अवश्य, अवश्य। थ्व दथुइ चाहिँ गुकथं यो पति सम्मेलन जुयाच्वंगु अवस्थाय् नेपाःया प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं छता खँ न्वनादिल कि गु चिज तसकं चर्चाया विषय जुल। बिमस्टेक धइगु सार्कया विकल्प मखु धकाः वय्कलं खुल्ला रूपं न्वनादिल। बिमस्टेक धइगु सार्कया विकल्प मखु धइथें वय्कलं धयादीगु अर्थ भारतं बिमस्टेकया विकल्प, सार्कया विकल्प बिमस्टेक धकाः चाहिँ थुइकाच्वंगु धइगु कथं नं खँ वयाच्वंगु दु जुल। अले सिधा सिधा धाःबलय् चाहिँ उकिं कन्हय् वनाः बांमलाःगु लिच्वः जक मलाइ ला धइगु चिज कथं नं खँ वयाच्वंगु दु। थुकियात गुकथं छिं कयादिया? जिं गुकथं कयादिया का धाःसा बिमस्टेक धइगु सार्कया विकल्प मखु, पूरक जक खः। छाय् धाःसा सार्कयापिं न्यागू देश व चाहिँ आसियानपिं निगू देश मिले जुयाः थ्व बिमस्टेक बने जुल। 14गू क्षेत्रय् चाहिँ ग्वाहालि याये, परस्पर आर्थिक विकासयात फोकस याना। धायेबलय् आसियानया नं विकल्प धाइ नि, व नं मखु। सार्कया नं विकल्प, व नं मखु। आसियान व सार्कया पुल तां जुयाः चाहिँ स्वापू तयेगु लागि। थ्व बंगाली जःखः लाःपिं देशतय् बिचय् आर्थिक विकासया लागि परस्पर सहयोग यायेगु लागि बने जूगु खः। थ्व सार्कया विकल्प नं मखु, आसियानया विकल्प नं मखु, निगूयात स्वाइगु चाहिँ छगू फोरम खः। थ्व सुनानं धयाच्वंगु हे मरु औपचारिक रूपं बिमस्टेक धइगु सार्कया विकल्प धकाः धयाच्वंगु हे मरु अवस्थाय् नं प्रधानमन्त्रीं व न्वनादीगु अर्थ छु खः ले? छाय् व न्ववाये माःगु पति? व धइगु चिज अर्थ चाहिँ गनं छुं चिजयात लक्षित यानाः वय्कलं न्वनादीगु खः ला कि? सुनां धयाच्वंगु जूसा व चिज नं मखु धकाः धाये माःगु पति। धयाच्वंगु हे मरु पति। मिडिया चल के चाहिँ चल धाःसा वंगु दँय् 2016 लय् गोवाय् बिमस्टेक व चाहिँ थ्व ब्रिक्स देशया बिचय् अमि छगू आउटरिच गोवा सम्मेलन, शिखर सम्मेलन जुल। अले अबलय् निसें थुइत रिएक्टिभाइज यायेगु सुरु यात। अले थ्व छगू फोरम गन याःगु जुल धाःसा चीन नं मरु, पाकिस्तान नं मरु, भारतय् राजनीति चले याये फइ जूगु निंतिं थुइत एक्टिभ यानाः सार्कयात ध्याखुन्हु छ्वयाः चाहिँ छु धाःसा विकल्पी रूपय् भारतं चाहे जुल थुइत ब्वलंकेगु, बिमस्टेकयात धइगु खँ पत्रपत्रिकाय् वल, टीका टिप्पणी जुल। अले चाहिँ भारतं धाःगुलिं बिमस्टेकयात तज्जिक थन शिखर सम्मेलन नेपालं यात। मखु, मखु। थ्व ला जिपिं न्हापांनिसें सदस्य, जिपिं हे अध्यक्ष सार्कया नं बिमस्टेकया। अले बिमस्टेकया अध्यक्ष जुसेंलि सम्मेलन यानाः लःल्हायेमाल थःगु भाडा, अभिभारा धकाः खः, थ्व विकल्प मखु धकाः धायेमाःगु कारण छगू भारतं धाःथें सार्क समाप्त यायेगु पक्षय् नेपाल मरु। सार्कयात हानं पुनर्सक्रिय दय्केगु पाकिस्तानया पाः वइच्वंगु दु। उइत शिखर सम्मेलन छिगु धापू कथं चाहिँ सार्क चाहिँ समाप्त यायेगु लाइनय् चाहिँ भारत दु, व कारणं न्ववाये माल धइगु चिज अर्थ खः। छगू चाहिँ ला भारतीय मनसाय चाहिँ पाकिस्तानयात याकःखिचा यायेगु लागि चाहिँ सार्कयात उयो महत्त्व मरु, वं बिमस्टेकयात अप्वः महत्त्व ब्यूगु खँ दु का। तर हानं सार्क हे म्वाःल, खतम हे याये धकाः धाःगु मरु नि। छाय् धकाः धाल धाःसा पाकिस्तान व भारतीय सम्बन्ध सुधार जुइ साथै त शिखर सम्मेलन जुइ। आः व जुइ सम्भावना बढे जुल। इमरान खान धाइम्ह क्रिकेटया हिरो, आः चाहिँ अन प्रधानमन्त्री जूगु दु पाकिस्तानय्। उयो प्रभाव, उइत यःपिं ला इन्डिया नं गुलिमछि मनू दु। धायेबलय् वं ला फोनं खँ ल्हाये धुंकल, सम्बन्ध झी बांलाके माल धकाः। व मोदीं नं खँ ल्हात, रेस्पोन्स याःगु दु। धायेबलय् उइत आर्मी ब्याकिङ नं दु। धायेबलय् वं निर्णय याइबलय् लागू याये फुगु स्थिति दु। अय्‌जूगु निंतिं अब किम व ट्रम्पया ला खँ जुइ फु, उत्तर कोरिया व अमेरिकाया बिचय्, निम्ह पाकिस्तान व चाहिँ भारतीय प्रधानमन्त्रीतय् बिचय् खँ जुइ फइ कि फइ मखु धायेबलय् जुइगु सम्भावना यक्व दु। अय्‌जूगुलिं ला सार्क हानं जुइ। उकिं निंतिं सार्कया विकल्प बिमस्टेक खः हे मखु। तर उकिं सार्क हानं सक्रिय जुया वइ दु नि। उकिं थासय् कूटनीतिक भाषां धायेगु खः धाःसा बिमस्टेकया पति अध्यक्षता ग्रहण यानाच्वंगु व कारणं बिमस्टेक सम्मेलन सफल याना धाःसा, थ्व याना धाःसा सार्क नं जिमिसं याये धाःगु जूसा अझ सुइत नं नुगलय् मस्याक्क थःगु ढंगया पति कथंया खँ जुइगु खः ला? अथे मधासे बिमस्टेक धइगु सार्कया विकल्प हे मखु धकाः धाःबलय् गन चाहिँ थ्व चाहिँ सुइत न्याकेत, सुइत चाहिँ ध्याचः न्यंकेत, सुइत चाहिँ ज्यामिछिंकेत न्ववाःगु थें चाहिँ फिलिङ जुइगु खः ला? थ्व कोणं बिचाः याये मछिं ला? एक्चुअल धाःसा सार्कया अध्यक्ष नेपाः, सार्कया हेडक्वार्टर नं काठमाडौंलय्, सार्कया राजधानी नं नेपाः। धायेबलय् व अध्यक्ष व चाहिँ नि सार्कया हेडक्वार्टर दुगु देशं आः बिमस्टेक यायेसाथ सार्क मन्त, समाप्त जुल धकाः धाइ मखु नि। दनि, थुइत सार्क नं जिमिसं याये धकाः धाःगु जूसा अझ बांलाइगु खः। याइ नं याइ। विकल्प, यायेगु लागि विकल्प मखु धाःबलय् नेगेटिभ अर्थय् वनीगु जुल। तर विकल्प मखु धकाः मधासे जिमिसं बिमस्टेक याना, बिमस्टेक थें तुं सार्क नं याये धकाः धाःगु जूसा पोजिटिभ मेसेज वनीगु खइ जुइ नि मखु ला? पोजिटिभ मेसेज वनी। वास्तवय् छु धाल धाःसा बिमस्टेक सफल यानाः नेपाःया छवि फापाः नं बांलाःगु दु अन्तर्राष्ट्रिय। नेपाःया चाहिँ आत्मविश्वास नं अभिवृद्धि जूगु दु। उकिं निंतिं थ्व सार्कयात न्ह्यःने ज्याकेगु लागि नं योगदान याये फइ धइगु आत्मविश्वास बिमस्टेक सफल यानाः चाहिँ नि जूगु दु। उकिं निंतिं थ्व ला विकल्प खः हे मखु, विकल्प मखु मधासे सार्क सफल यायेत न्ह्यःने वंसा ज्यू खः। तर अब मखु धकाः धाःबलय् छु धाल धाःसा जि भारतं धयाः बिमस्टेक यानागु मखु धकाः धायेगु लागि याःगु खः। मनोवैज्ञानिक रूपं। व अर्थ चाहिँ ठीक छि। छिं थ्व इलय् स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वः। आः छकः दिपा काये, दिपा लिपा अवश्य हाकनं वय्कः परराष्ट्रविद् हिरण्यलाल श्रेष्ठलिसे सल्लाहपाखे वने। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना, जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें। थौं सल्लाह ब्याकाच्वनागु दु परराष्ट्रविद् हिरण्यलाल श्रेष्ठजुलिसे। वय्कःलिसे हाकनं न्यंकन पाखुनि बिमस्टेकया शिखर सम्मेलन गु क्वचाःगु दु, व शिखर सम्मेलनं नेपाःया निंतिं जूगु उपलब्धि, अले उकिं बियाच्वंगु सन्देश व थीथी पक्षत कयाः। हिरण्यलाल श्रेष्ठजी, छिं नकतिनि धयादिल कि आः बिमस्टेक धइगु सार्कया विकल्प मखु धइगु चिज खँय् चाहिँ दुई मत मरु। व चिजयात प्रस्तुति यायेगु सवालय् अझ भतिचा कलात्मक ढंगं धाल धाःसा बांलाइगु पति चिज खः। व धइगु चिज कथं छिगु टिप्पणी नं जुल। तर थ्व इलय् छगू मेगु चर्चाया विषय वल कि बिमस्टेक शिखर सम्मेलन धायेगु, तर संयुक्त सैनिक अभ्यास, संयुक्त कथं चाहिँ देशया पति थ्व बिमस्टेकया पिने पिने सेनाया अभ्यास तालिम थें ज्याःगुपति नं सहमति जुल। थ्व याःगुपति गलत जुल धकाः प्रतिपक्ष लगायतपिन्सं टीका टिप्पणी यानाच्वंगु दु। प्रधानमन्त्रीजुं चाहिँ मखु, थ्व तालिम जक खः, सैनिक अभ्यास मखु धइगु चिज कथं धयाच्वंगु दु। भारतं चाहना याःकथं चाहिँ जुयाच्वंगु धइगु चिज कथं खँ दु। थुकियात गुकथं स्वयेगु ले सा? छु धकाः धाल धाःसा, नेपालं भारतलिसे नं संयुक्त सैनिक अभ्यास याना वइच्वंगु दु। सूर्य किरण धकाः। अनं वनाः चाहिँ नेपालं चीनलिसे नं संयुक्त सैनिक अभ्यास याःगु दु। नेपालं अमेरिकालिसे नं याना वइच्वंगु दु। धायेबलय् आः पाकिस्तानलिसे नं यायेच्वंगु दु। अनं लिपा चाहिँ श्रीलंकालिसे नं यायेगु खँ दु। जुइबलय् बाइल्याटरल यानाच्वंगु दु, गबलें गुबलें चाहिँ पाँचखालय् पिस किपिङया चाहिँ तःगु देशया, स्वीगू देश मिले जुयाः नं याःगु दु। अब तर चाहिँ छु धाःसा छगू क्षेत्रीय संगठनया सैनिक अभ्यास नाप यायेगु हो, गन कि चाइना नं मरु, पाकिस्तान नं मरु, चाइना, इन्डियाया पाकिस्तानलिसे नं, चीनलिसे नं सामरिक दृष्टिकोणं मिले मजूगु खँ यक्व दु। उकिया निंतिं थ्व उयो कमान्डय्, उयो चाहिँ नि आतिथ्यय्, उयो चाहिँ नि व्यवस्थापनय् थ्व सम्मेलन, सैनिक एक्सरसाइज याइबलय् तालिम हे नं नापं यात धाल धाःसा उयो तालिम गुकि निर्देशित जुइ? उकिया निंतिं हानं जब कि विश्वय् सैनिक शक्तिया मूल्यांकन याइबलय् अमेरिकालिसें कम्पिटिसन याइम्ह पति चीन। उयो कम्पिटिसन भारतलिसे मखु। छाय्धाःसा भारत धाइम्ह फिफ्थ पावर, चाइना धाइम्ह सेकेन्ड पावर, याकनं चाहिँ फर्स्ट पावर जुइत्यन। धायेबलय् सुं मूर्ख थन्याम्ह जुइ मज्यू, गुम्हेस्यां कि शक्तिशाली देशयात कमजोर देश पाँचौं शक्तिलिसे लिनाः एक नम्बर जुइत्यंम्ह यात चिरे याये मज्यू। उकी मध्ये नं पाकिस्तान भारत सिबें कमजोर जूसां तबे व नं न्युक्लियर पावर, आणविक हतियार दुम्ह पति खः। अय्जूबलय् आणविक हतियार पेले याना, पेले मजुइपति, अस्तित्व समाप्त याये मफइपति। धायेबलय् पाकिस्तान व चाइना मिले जुल धकाः धाल धाःसा ला इन्डिया व बिम्स्टेक फुक्कसिगु सैनिक सतः तःसां यक्व हे ग्याप दु। उकिया निंतिं चिचिधंगु देशतय्सं छु स्यू, नेपालं छु स्यू धकाः धाल धाःसा, चीन व भारतया सैनिक शक्ति यक्व ग्याप दुगु निंतिं छखे लिनाः शक्तिशाली देशयात चिरे याये मज्यू। व उकी मध्ये नं चीन नेपाः मेम्ह जःलाखः ला खः, पाकिस्तान नं जःलाखः ला खः। उकिया निंतिं आतंकवाद विरोधी एक्सरसाइज यायेगु, अनुभव आदान प्रदान यायेगु, तर सैनिक गठबन्धनय् वने मखु धकाः धाःगु जुल। स्पष्टीकरण बीगु सिलसिला प्रधानमन्त्री ओली। तर विपक्षीतय्सं व स्वयं सत्तारूढ दलया जिम्मेवार व्यक्तितय्सं थ्व ठीक मजू, पार्टी दुने नं छलफल याःगु मरु। थज्याःगु महत्त्वपूर्ण न संसदय् न पार्टी मयासें थ्व अझ थ्व 10 निसें सेप्टेम्बर 17 तक याइगु निन्हु लास्टय् कमान्डर इन चिफपिं नं वनाः छगू सम्मेलन याइगु। धायेबलय् अब संयुक्त विज्ञप्ति पिकइबलय्, तालिम याइबलय्, खँल्हाबल्हा याइबलय् चाहिँ भारतं चीन विरोधी, पाकिस्तान विरोधी थःगु विचार इन्जेक्ट याये फु, व कोसिस याइ। छाय्धाःसा मोदीया चाहिँ थौंकन्हय् न्हूगु खँ छु वल धकाः धाल धाःसा, अमेरिकां चीन विरोधी गठबन्धन दय्केगु लागि प्यासिफिक कमान्ड धयागु दु का, हवाईलय् हेडक्वार्टर दय्काः। उया नां हे चेन्ज यानाः इन्डो प्यासिफिक कमान्ड धकाः इन्डियायात चाहिँ नि नाप नापं यंकी, अले अस्ट्रेलिया, जापान, कोरिया, अमेरिका जानाः चीनयात इन्सर्कल याः। साउथ चाइना सीया विवादय् व इन्डियन ओसन एरिया, इन्डिया व अमेरिकाया सामरिक सहयोग न्ह्यःने यंकेगु। उया मेरिटाइम सिल्क रोड चाइनाया, उया चाहिँ गतिविधियात कन्टेन याः, वाच याः। अय्जूगु निंतिं थ्व सामरिक कोसिस जुयाच्वंगु व अप्वः चाहिँ जोइन्ट एक्सरसाइजत थाय् थासय् याकाच्वंगु, नेपाःयात नं पटक पटक सःताः चाहिँ नि इन्भल्भ यानाच्वंगु, त्यो इन्डो प्यासिफिक सामरिक गतिविधिलय् खः। उकिया निंतिं थ्व अमेरिका, पाकिस्तान, छिं थाइल्यान्ड लिसे ला अमिगु सैनिक सम्बन्ध नं दु, अमेरिकाया। अय्‌जूगु निंतिं इन्डिया व थाइल्यान्ड मिले जुयाः थ्व इन्डो चाहिँ पेसिफिक अमेरिकन स्पोन्सर्ड चाहिँ नि सैनिक गठबन्धनय् नेपाःयात नं साला यंकी बिमस्टेक मार्फत धइगु आशंका दुगु निंतिं थन चाहिँ मनूतय्‌सं, थ्व क्षेत्रया विज्ञतय्‌सं, सुरक्षाविद्तय्‌सं खबरदारी याःगु कारण थ्व। वने दइ मखु, उखे धकाः। थुकियात चाहिँ आः चीनं गुकथं काइ फु सम्भावना दु ले सा? चीन चाहिँ आः चाहिँ सैन्य शक्ति चाहिँ दोस्रो शक्ति जुयाच्वंगु, अले चाहिँ अमेरिकाया उपति चाहना कथं, भारतया प्लानिङ कथं नेपालं उके दुहां वंगु धायेमाल, छगू कथं बिमस्टेक दक्व चिज दुहां वनाः चाहिँ अभ्यास धाये या तालिम धाये याः वनाच्वंगु। चीनया नं जःलाखःला दे धायेबलय् चीनं थ्व चिजयात गुकथं काये फु ले सा? चीन धइगु चाहिँ छु धाःसा, म्हुतुं छुच्चा जुयाः खँ ल्हाइ मखु, थःगु तयारी याइ। काउन्टर। कूटनीतिक रूपं। अब उखुन्हु तिनि डोकलाम घटना पाय्‌धंगु जुल। धायेबलय्, अले उयो सैनिक शक्ति ला अभिवृद्धि जू, संसारं स्यू खः। इन्डियालिसें सीमा विवाद नं उयो समाधान जूगु मरुनि। दलाइ लामाया विवाद नं दयां दनि, तिब्बत कार्ड इन्डियां प्रयोग यानाच्वंगु। अय्‌जूगु बखतय्, तर आर्थिक सम्बन्ध, व्यापारिक सम्बन्ध धाःसा नं सुधार जूगु दु, विकास जूगु दु निगू देशया बिचय्। झिंच्याकः चाहिँ नापलाये धुंकल मोदीं सी निद्वःया बिचय्। उखुन्हु वुहान धइसा अलग्गै अमिगु चाहिँ नि गोप्य खँ नं भेटघाट नं जुल। जूगु बखतय् छु धाःसा इन्डियाया लार्जेस्ट ट्रेडिङ पार्टनर, दकलय् तःधंगु व्यापारिक साझेदार भारत। तःधंगु गुजरातय् भारतया पति चीन जुल। भारतया चीन खः। चीनया ला फर्स्ट मखु। अमेरिका लिसे दु, EU लिसे दु, धायेबलय् व्यापार घाटा इन्डियायात दु। धायेबलय् अले गुजरात व इन्डियाया विभिन्न थासय् विकासया लागि चीनया इन्भेस्टमेन्ट हइतःगु दु। फास्ट सिटी, व्यापारिक सम्बन्ध चाहिँ झन बांलाकाच्वंगु दु जुल। तर सैन्य सम्बन्धपति, थ्व सैन्यपति सैनिक खँ मिले मजू, आर्थिक व व्यापारिक खँ मिले जू। धायेबलय् चाहिँ भतिचा मेगु मिखां चाहिँ स्वये फइगु सम्भावना दु चीनं। थ्व बिमस्टेकया पति अब चीन धइगु नं व्यापारिक देश नि, वं नाफा स्वः, ठ्याक्क स्वयाः चाहिँ नि इन्डियाया बिहार, बंगाल, युपीया तःधंगु बजारय् मिखा दु। उकिया निंतिं रसुवा जक रेल हयेबलय् साउथ एसियाया गेटवे धकाः धयाच्वंगु दु। उइ नेपाःया चिधंगु बजारया लागि व मखु, व तःधंगु बजारय् वयेगु लागि उयो इन्ट्रेस्ट, दक्षिण एसियाया बजार। इन्डियाया इन्ट्रेस्ट चाहिँ छु धाःसा कन्हय् चाहिँ नि न्हापा कोदाली नं विरोध यात, कोदाली दये धुंकाः लिपा चीनलिसे व्यापार यायेगु लागि कोदालीया पारवाहन सुविधा नेपाललिसे वं युज यात। धाःसा आः नं रेल वल धकाः धाल धाःसा सेन्ट्रल एसिया वनेगु लागि, चाइना वनेगु लागि व रसुवाया रेलयात इन्डियां नं युज याये फु। वुहानय् खँ ल्हाःगुलिं व चाहिँ चाइनाया रेल वये न्ह्यः जिगु रेल हये धकाः रक्सौल काठमाडौं रेल हयेगु सम्झौता नं यात। धायेबलय् 10 वर्षया भित्रय्, झिदँया बिचय् उत्तर व दक्षिणया रेल काठमाडौंय् जोडे जुइ। कम्पिटिसन इन कनेक्टिभिटी, थ्व चाहिँ न्हूगु चाहिँ नि राजनीति हो। थ्व व्यापार नाप सम्बन्धित जुल, राजनीतिक। जि सैन्य अभ्यासया धायेमाल धाःसा गुकथंया पति बिमस्टेकया पति सैन्य अभ्यास या तालिम जूवनाच्वंगु दु, भारतय् जूवनाच्वंगु दु, भारतया पति प्रस्ताव कथं जूवनाच्वंगु दु। थुकियात चीनं गुकथं काइ? थ्व सैन्य अभ्यासं कन्हय् थःपिन्त लिच्वः लाइ ला धकाः चीनं चाहिँ सतर्क जुयावनी ला कि गुकथं काइ चियागं? चीनं भारतयात थ्रेट, थःत खतरा सम्झे जूगु मरु। अप्वः निगू खोजे यात धाःसा पाकिस्तान लगय् यानाबी। पाकिस्तानयात सैनिक मदत ला पुरा यानाच्वंगु दु चीनं। उयो न्युक्लियर वेपन डेभलप अथें जूगु मखु नि। उयो चाहिँ पाकिस्तान चाहिँ निगू खोजे धाःसा पाकिस्तान लगय् यानाबी। उयो सूत्र चाहिँ जिं कम्पिटिसन यायेमाःसा ला अमेरिका लिसें, व गुइ ल्यूने लामपट्टि इन्डिया लिसें थ्व चाहिँ नि जितः सुरक्षाया डेन्जर इन्डियायात मानय् मयाः। चाइना। उकिया निंतिं चाइना, इन्डियां जक चाहिँ इन्फेरियोरिटी कम्प्लेक्स, चाइनालिसे कम्पिटिसन याये मफुगु निंतिं नेपालय् वइत पनीगु कोसिस, मवयेमा धयागु कोसिस, व्यापार मजुइमा, रेल मवयेमा धयागु कोसिस। चाइनां याये मखु, जोडे या। नु। उइत कन्फिडेन्स दु कि इन्डियालिसे कम्पिटिसन यानाः ल्यूने लागे फु धकाः। उकिया निंतिं, तर नेपाः गुखि लगे जुल? थ्व सन्तुलन तये फु ला कि मफु? व परीक्षा चाहिँ वं याइ। म्हुतुं मधाःसां ज्यां चाहिँ भरपर्दो मित्र खः ला कि मखु ओली सरकार। उकिया परीक्षा अवश्य याइ। उकिया निंतिं नेपाः सतर्क जुइमाः, निखें ली मज्यू, सैनिक रूपं इन्डियापाखें नं ली मज्यू, चाइनापाखें नं ली मज्यू। हिरनलालजी, सन्तुलन तयेमाः। चाहिँ बिमस्टेकया सम्मेलनया सन्दर्भ स्वयेबलय् निता खँ, छता खँ चाहिँ गु चाहिँ बिमस्टेक धइगु सार्कया विकल्प मखु धकाः चाहिँ गु न्ववाः धइगु भारतं चाहना याःथें याःथें चिजयात व मखु धकाः क्यनीगु पति, थःपिन्सं यनु धकाः क्यनीगु पति ओलीया पति भनाइ कथं अभिव्यक्ति वल। मेखे हानं सैन्य अभ्यास चाहिँ भारतीय योजना कथं नं वंगु खनेदत। थ्व निगूयात स्वाकाः स्वयेबलय् गुकथं स्वयेगु? छखे चाहिँ पिने चाहिँ भारतीय प्लानिङ कथं जिपिं मखु धकाः धायेगु, तर दुने दुने भारतीय प्लानिङ कथं वंगु धकाः धाये छिं कि मछिं, थुकियात गुकथं कायेगु चियाकलं? आः थन च्वंपिं ओलीया विरोधीतय्सं ला छिं धाःगु पति व्याख्या यानाच्वंगु दु। छगू अप्वः चाहिँ लम्पसार बाहादुरजुं थौं हे सीपी गजुरेलीया लेख वःगु दु। धायेबलय् थुमिसं ला आलोचना यानाच्वंगु दु। उकिया निंतिं थ्व अप्वः भारतपाखे चाहिँ थ्व सन्तुलन कायम याये मफय्क लगे जुल, थ्व ठीक मजू धकाः चाहिँ धयाच्वंगु दु। अय्जूगु निंतिं लास्ट आवरय् जूसां तबि नं थ्व सैनिक अभ्यासपाखे मवंसा ज्यू धयागु विज्ञतय्गु नं सुझाव दु। उकिया निंतिं नेपाःया हित चाहिँ सैनिक गठबन्धनपाखे वने मज्यू, उत्तरलिसे नं मज्यू, दक्षिणलिसे नं मज्यू। सामरिक रूपं न्हापा नं 62 या इन्डिया चाइना वारय् नं तटस्थ नेपाल, पाकिस्तान इन्डिया वारय् नं तटस्थ नेपाल। आः उकिया निंतिं आः नं तटस्थ हे च्वनेमाः। सैनिक गठबन्धन इन्डियाया सेक्युरिटी अम्ब्रेला कुसाइ तलय् च्वनाः चाहिँ वने मज्यू। इन्डिपेन्डेन्ट हे जुइमाः, न्युट्रल हे जुइमाः मिलिटरीली। हिरनलालजी, छिं ई बियादिल, थन थ्यंक झायाः थुलिमछि खँ कनादिल। छितः यक्व यक्व सुभाय्, लिपा लिपा हाकनं नापलाये, ज्वजलपा। ज्वजलपा, सुभाय्, बिचाः तयेगु अवसर बियादिल। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ताः 8 ताः इलय्, सुथसिया 5 ताः 8 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः 8 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते।